खबर ॾियूं पिया। वज़ीर आज़म हाउस में पार्लिमानी अख़बारनि खे सिक्योरिटी सूरतहाल ते अॼु ब्रीफिंग ॾिनी वेंदी। विच ओभर जी सूरतहाल, ईरान ते हमले जे नतीजे में पाकिस्तान जी परॾेही पॉलिसी ते ब्रीफिंग ॾिनी वेंदी। वज़ीर आज़म शहबाज शरीफ पार्लियामेंट में मुखालिफ़ अख़बारनि ऐं समूरनि पार्टियुनि खे वज़ीर आज़म हाउस घुराइबो आहे। तहरीक इंसाफ़ जे पार्लिमानी लीडरनि ऐं मुखालिफ़ अख़बारनि तरफ़ां दावत बावजूद ब्रीफिंग में शिरकत खां इनकार करे छॾियो। पाकिस्तान तहरीक इंसाफ़ तरफ़ां पहिरियां बानी चेयरमैन सां मुलाक़ात कराइण जो मुतालबो करे छॾियो। ब्रीफिंग इन कैमरा थींदी, फ़ौजी क़यादत जी शिरकत जो बि इम्कान आहे। ओला सरहदी अफ़गान तालिबान रिजीम ख़िलाफ़ जारी कार्रवाई ते ब्रीफिंग ॾिनी वेंदी। आगाह कई पिया खे वज़ीर आज़म हाउस में पार्लिमानी अख़बारनि खे सिक्योरिटी सूरतहाल ते अॼु ब्रीफिंग ॾिनी वेंदी। विच ओभर जी सूरतहाल, ईरान ते हमले जे नतीजे में पाकिस्तान जी परॾेही पॉलिसी ते ब्रीफिंग ॾिनी वेंदी। वज़ीर आज़म शहबाज शरीफ पार्लियामेंट में मुखालिफ़ अख़बारनि ऐं समूरनि पार्टियुनि खे वज़ीर आज़म हाउस घुराइबो आहे। तहरीक इंसाफ़ जे पार्लिमानी लीडरनि ऐं मुखालिफ़ अख़बारनि तरफ़ां दावत बावजूद ब्रीफिंग में शिरकत खां इनकार करे छॾियो। पाकिस्तान तहरीक इंसाफ़ तरफ़ां पहिरियां बानी चेयरमैन सां मुलाक़ात कराइण जो मुतालबो करे छॾियो। ब्रीफिंग इन कैमरा थींदी, फ़ौजी क़यादत जी शिरकत जो बि इम्कान आहे। ओला सरहदी अफ़गान तालिबान रिजीम ख़िलाफ़ जारी कार्रवाई ते ब्रीफिंग ॾिनी वेंदी। वज़ीर आज़म हाउस में पार्लिमानी अख़बारनि खे सिक्योरिटी सूरतहाल ते अॼु ब्रीफिंग ॾिनी वेंदी। विच ओभर जी सूरतहाल, ईरान ते हमले जे नतीजे में पाकिस्तान जी परॾेही पॉलिसी ते ब्रीफिंग ॾिनी वेंदी।